हाय रे हाय रे, हाय रे हाय रे, हाय रे हाय रे। त जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध सिंगरों में से एक नितिन दुबे। छत्तीसगढ़ के ऐसे कोई इंसान नहीं होही जे नितिन दुबे भैया ला नहीं जानत होही, काबर के छत्तीसगढ़ में बहुत से प्रसिद्ध सिंगर हे। त संगवारी हो, नितिन दुबे भैया के हाल ही हाल में अभी नाइट प्रोग्राम रहिस हावय रायगढ़ में, जेमा भैया अपन नाइट प्रोग्राम करिस हावय। त संगवारी हो, 2023 के फर्स्ट अवार्ड नितिन दुबे भैया ला मिले हावय। त संगवारी हो, भैया ला केलो धरोहर अवार्ड से सम्मानित करे गे हे। त भैया ला वेरी वेरी कॉन्ग्रेचुलेशन अवार्ड पाए। संगवारी, भैया छत्तीसगढ़ के लिए बहुत से सुपरहिट गाना दे चुके हैं, जैसे कि हाल ही हाल में आए हावय गोंदा तोला रे, नील परी और मुनगा काड़ी, जैसे बहुत से सुपरहिट सॉन्ग है जे मिलियन मिलियन व्यूज क्रॉस करे हावय। त संगवारी, भैया नितिन दुबे ह सिंगिंग क्षेत्र में बहुत बड़े नाम कमा चुके हैं, जेकर वजह से एकर फैन फॉलोअर भी बहुत ज्यादा है। त संगवारी, भैया के जब भी कोई नाइट प्रोग्राम होथे ते जम के भीड़ लगे रथे, जेमा देखे बर लाखों के तादाद में जनसंख्या रथे। त संगवारी, नितिन दुबे भैया के प्रोग्राम ह जबरदस्त रथे। अगर आप मन के आसपास में नितिन दुबे भैया के अगर शो होही त जाके आप मन भी मजा उठा सकत हो। त भैया नितिन दुबे ल 2023 के फर्स्ट अवार्ड पाए बर मोर तरफ से कॉन्ग्रेचुलेशन भैया। त संगवारी, उम्मीद करत हे ये इन्फॉर्मेशन वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। त ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि जब भी मैं नए वीडियो लेके आऊँ तब आप मन ला सब ला पहली देखे के मौका मिले।